अस्सलाम वालेकुम नाजरीन, मैं हूं हाफिज़ मोहम्मद हमज़ा और आप देख रहे हैं HM न्यूज़। नाजरीन, जिस तरह आपको पता है कि PTA ने पाकिस्तान भर में PUBG को बैन कर दिया है, जिसकी वजह से लोगों में काफ़ी मायूसी पाई जा रही है और ख़ासकर वो लोग जो कि PUBG में अपना कैरियर बना चुके थे। पाकिस्तान के ऐसे लोग जिनके YouTube चैनल्स थे जो कि लाखों रुपए कमा रहे थे महीने के। तो आज हम कुछ ऐसे लोगों से बात करेंगे जो कि PUBG खेलते थे, PUBG लवर्स थे। उनसे हम पूछेंगे कि आया जो 9 तारीख के बाद उसकी समाअत होगी और उसका मुस्तकिल तौर पर फैसला सुनाया जाएगा कि आया PUBG को मुस्तकिल तौर पर बंद किया जाए या नहीं। तो हम लोगों के तासुरात लेंगे कि वो क्या कहते हैं कि आया PUBG को मुस्तकिल तौर पर बंद होना चाहिए या नहीं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। क्या नाम है आपका? मेरा नाम हमाद अली अफजल है। हमाद साहब, जिस तरह आपको पता है कि PTA ने फैसला किया है कि PUBG को अभी तो फ़िलहाल आर्जी तौर पर बंद किया है, लेकिन 9 तारीख के बाद इस पर समाअत होगी। तो आप क्या कहते हैं कि क्या PUBG को मुस्तकिल तौर पर बैन होना चाहिए पाकिस्तान में? देखें जी, मेरा ये ख्याल है कि ये इंतहाई गलत इकदाम है हुकूमत का। और पाकिस्तान में अब आने वाले दौर में सिर्फ पाकिस्तान जो है वो, पाकिस्तान के अलावा और भी बहुत सारे कंट्रीज हैं जो ई स्पोर्ट्स में आगे जा रहे हैं। अब आने वाला दौर ई स्पोर्ट्स का है और पाकिस्तान में ई स्पोर्ट्स को ही बंद किया जा रहा है। अब बहुत सारे हमारे पाकिस्तान के भी ऐसे नौजवान हैं, जैसे स्टार एनोनिमस है, उनका कैरियर बनता जा रहा है। अब ऐसे और भी नौजवान आएंगे जिनका बहुत ऐसा कैरियर बनेगा, पर पाकिस्तान इसी को बंद करी जा रहा है। ये बात समझ से बाहर है कि आने वाला दौर तो ई स्पोर्ट्स का और ई स्पोर्ट्स को ही बंद किया जा रहा है। तो जिस तरह उन्होंने एक तो राय भी मांगी थी आवाम से कि जो आवाम हमें राय देंगी तो हम उसके ऊपर तो अमल पैरा होंगे, वो तो चले 9 तारीख के बाद पता चलेगा। लेकिन जिस तरह वो अदालत में समाअत हुई हाई कोर्ट में, तो उस शख्स ने ये कहा जिसने समाअत दायर की थी कि जो इसके ग्राफिक्स हैं वो मतलब कैसे हैं एडिक्शन के तौर पर, कि जो बंदा इसको एक दफ़ा खेल लेता है वो फिर सारा दिन इसी को खेलता रहता है। क्या ऐसा है? ये बिल्कुल गलत बात है उनकी। ये सिर्फ अभी तो हमने सिर्फ ये देखी है कि इसके ग्राफिक्स में बात हुई है। अभी इसके अलावा और सारी इतनी गेम्स हैं। अभी आप एक्सबॉक्स की गेम देख लें, डोटा होगी, डोटा 2 होगी, उनके ग्राफिक्स सामने तो इसके ग्राफिक्स ना होने के बराबर हैं। वो ऐसे नौजवान खेल रहे हैं तो फिर उनको भी बंद करना चाहिए। तो पहली बात तो बंद होनी ही नहीं चाहिए। इसके ऐसे ग्राफिक्स हैं ही नहीं। और उन्होंने कहा था कि कुव्वते फैसला में कमी आती है। इसमें तो हमें फौरन फैसला करना होता है कब और किस वक्त हमें कौन सा स्ट्रेटजी इस्तेमाल करनी चाहिए। तो अगर ये बात उनकी बिल्कुल गलत है कि कुव्वते फैसला में कमी आ रही है, बल्कि कुव्वते फैसला में हमारा इजाफा होता जा रहा है। चलें, आखिरी सवाल ये बता दें, क्या वाकई इस गेम की एडिक्शन है जिस तरह वो बता रहे हैं कि स्टूडेंट जो हैं वो सारा दिन खेलते रहते हैं इसको? नहीं, ये बात जो है ये कुछ बात हम होती है कि पेरेंट्स पे, वो पेरेंट्स कैसे अलाउ करते हैं अपने बच्चों को कि कितने घंटे आपने करनी है और खेलनी है ये गेम और कितने घंटे नहीं। ज़्यादा से ज़्यादा अब तो नोटिफिकेशन भी आता है कि आपके पास 2 घंटे आपके हो गए हैं और अगला नोटिफिकेशन आपका 2 घंटे बाद आएगा। तो हमारे पेरेंट्स भी हैं। जो असल बात होती है वो पेरेंट्स पे होती है कि पेरेंट्स अपने बच्चों को अलाउ करते हैं और करनी भी चाहिए। ये नहीं कि अभी तो लॉकडाउन है, लॉकडाउन में घर बैठ के करें क्या। और ऐसे ही है। तो आप कितना टाइम खेलते हैं PUBG को? मैक्सिमम 2.5 आवर। ठीक हो गया। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। क्या नाम है आपका? जवाद नाम है। जवाद साहब, जिस तरह PTA ने PUBG को मुस्तकिल तौर पर बैन करने का अभी फैसला तो नहीं किया, लेकिन उम्मीद है कि हो जाएगा। तो आपकी इस बारे में क्या राय है? कि PTA को जो इन्होंने रेफर किया है कि वो इस मामले में देखें और इसको उन्होंने आर्जी तौर पर फिलहाल उसे बैन कर दिया है। लेकिन अगर देखा जाए, अगर PTA में वो रेफर करते भी हैं तो वो किसी ऐसे मुतल्लिका इदारे को करें कि जिसमें ऐसे लोग मौजूद हों जो इस इंडस्ट्री को, इस गेमिंग एरिया को समझते हों, ई स्पोर्ट से रिलेटेड कोई वहाँ पे आदमी मौजूद हो कि जो इस बात को समझे, उसको कोई नॉलेज हो गेम्स का कि कैसे खेली जाती हैं, किस तरह लोगों के कैरियर यहाँ पे बन रहे हैं, लोग अपनी इनकम यहाँ से कमा रहे हैं। यूट्यूबर्स हैं काफ़ी हमारे मुल्क में और इवन अब्रॉड, तो वहाँ पे कैसे वो लोग अपना कैरियर सेट कर रहे हैं इसमें। तो ये है कि PTA को रेफर करना इट्स नॉट बैड थिंग, बट ये है कि वहाँ पे कुछ ऐसे लोग होने चाहिए कि जिनको इसका नॉलेज हो, फिर उसके मुताबिक वो फैसला करें। तो जिस तरह जिस दरख्वास्त गुजार ने हाई कोर्ट में दरख्वास्त दी थी, उसका ये कहना था कि जो बच्चे हैं उनका जहनी तवाज़ुन जो है वो काफ़ी ख़राब हो रहा है, मतलब कि कुव्वत फैसला उनकी काफ़ी कमज़ोर हो रही है, बच्चों की बिनाई कमज़ोर हो रही है। क्या वाकई ऐसा है? बिल्कुल जी, काफ़ी अभी जैसे हम देख रहे हैं यूट्यूब पर भी हमने काफ़ी वीडियोस देखी हैं जो वहाँ पे दरख्वास्त की है, जिस पेरेंट ने की है उसका जी एक बच्चा है कि जो वो कहता है कि जो मेरा बच्चा बहुत ख़राब हो रहा है। तो भी आम अगर लोगों से आप पूछें तो उनका यही कहना होगा कि अगर आप अपने बच्चे को कंट्रोल करें तो वो ज़्यादा बेहतर
ہوگا، نہ کہ آپ عدالت میں چلے جائیں اور وہاں پہ آپ جا کے کہیں کہ جی اس کو بین ہی کر دو، مکمل طریقے سے بند کر دو. آپ لوگوں کا روزگار بھی ایک طریقے سے روک رہے ہیں. کافی اور بھی ہیں ایپس جس طرح ٹک ٹاک ہو گیا، لوگ وہاں سے بھی چھوٹی موٹی ارننگ اپنی لے لیتے ہیں. لیکن یہ بات پھر بھی غلط ہے کہ اگر پیرنٹس کو چاہیے کہ اگر وہ اپنے بچوں کو خود کنٹرول کرنا سیکھ لیں تو بہتر ہے، ورنہ اس طرح. اچھا آپ بتائیں کہ پہلے آپ کتنے عرصے سے کھیل رہے ہیں اور آپ کی نظر میں کیا پب جی کو مستقل طور پر بین ہونا چاہیے یا میں تقریباً 2-2.5 سال سے کھیل رہا ہوں یہ گیم، 2 سیزن گزار چکے ہیں ہم اس میں، اور نہیں بین کرنے کی کوئی خاص وجہ نہیں ہے کیونکہ ان کے پاس ابھی آپ دیکھیں یہ پوری ایک انڈسٹری بن چکی ہے. موبائلز ان کی بیس پہ ان کے نام پہ بننا شروع ہو رہے ہیں، ان کے نام پہ بکنا شروع ہو رہے ہیں، ان کی سیلز ہے وہاں پہ. تو آپ اس سے اندازہ لگا سکتے ہیں کہ پورے موبائلز کمپنیز ہیں جو اس کے پیچھے ہیں، جو ان کا وہاں سے پروفٹ جنریٹ ہوتا ہے. تو اگر یہ بین ہوتی ہے تو وہ بھی لاس میں جاتے ہیں اور ہمارا بھی کوئی خاص اتنا لاس نہیں ہے. ہم انٹرٹینمنٹ بیس کے لیے کھیلتے ہیں زیادہ سے زیادہ، یہ اور کچھ ہم کر نہیں سکتے. چلیں آخری کوشچن ہے میرا آپ سے کہ جس طرح درخواست گزار نے یہ بھی کہا کہ اس سے ایڈکشن نشہ ایک ہو جاتا ہے کہ جو ایک دفعہ کھیلتا ہے وہ سارا دن اسی پہ چڑھا رہتا ہے، تو کیا واقعی ایسا ہے؟ بالکل یہ بات اس کی کافی حد تک صحیح بھی ہے. کچھ لوگ ایسے ہیں ہمارے درمیان کے جو مطلب پورا دن اس پہ بیٹھے رہتے ہیں، وہ نہیں جان چھوڑتے اس کی، اپنے والدین کے کہنے کے باوجود وہ اس کی جان نہیں چھوڑتے. لیکن پھر بھی ان کچھ لوگوں کی وجہ سے اس کو مکمل طور پہ بین کرنا بھی صحیح نہیں ہے. ان کو چاہیے کہ ان کے گھر والے ان کو کسی طریقے سے زبردستی سے ان کو چاہے لیکن ان کی گیم کو روکیں اگر ان کو چاہتے ہیں. وعلیکم السلام. کیا نام ہے آپ کا؟ محمد اسد اکمل. اسد صاحب، جس طرح پی ٹی اے نے فیصلہ کیا ہے کہ پب جی کو فی الحال تو عارضی طور پر بند کیا گیا ہے لیکن مستقل طور پر بھی کوئی بین کرنے کے چانسز ہیں، تو آپ اس بارے میں کیا کہتے ہیں؟ جی یہ ایک قسم کا ایک تو غلط فیصلہ ہی ہوا ہے، کیونکہ پاکستان جو ہے ایک ای گیمنگ جو ہے سب سے پہلے پورے ورلڈ کے لیول پہ دیکھا جائے تو ایک بہت بڑی انڈسٹری ہے. اگر یہ بین کی جاتی ہے تو کوئی بھی گیم اس طرح بندہ اپنی ہماری یوتھ آگے نہیں آ سکے گی. جس طرح کہ ہمارے ملک میں انٹرنیٹ کا بھی پرابلم ہے، پھر بھی لیکن ہماری جو ہے یوتھ کافی اسٹرگل کر کے آگے آئی ہے اور اچھی خاصی مطلب اپنی پروفائل وغیرہ بنائی ہوئی ہے. 1-2 پاکستانی اس طرح ہیں جو باہر جا کے انٹرنیشنل لیول پہ جیت کے بھی آئے ہیں. تو یہ بالکل ایک سے کچھ اسٹریمنگ کر رہے ہیں یوٹیوب پہ، ان کا کیریئر بنا ہوا ہے، ان کی ایک قسم کا یہ گروتھ ہے اور ان کی انکم ہو رہی ہے اسی گیم کی وجہ سے. اگر یہ بین ہوتی ہے تو ان کی فیملی افیکٹ ہوتی ہے، مطلب انہیں اس طرح کی چیزیں ہیں. گورنمنٹ کو کوئی اس سے کوئی نہیں ہے نقصان وغیرہ. اگر جس بیس پہ پب جی بین کی گئی ہے کہ سوسائڈ ہوئی ہے 3 بچوں کی وجہ سے، آپ پوری گیم نہیں بین کر سکتے کیونکہ سوسائڈ آئے دن ہوتی ہیں. کبھی کوئی ہوتا ہے ایکسیڈنٹ سے ہوتے ہیں، ایجوکیشن کی اپنا پریشر کی وجہ سے کر لیتے ہیں. پچھلے دنوں ایک واقعہ بھی پیش آیا تھا، ایک غریب آدمی نے کراچی میں کی تھی مہنگائی کی وجہ سے سوسائڈ. اگر اسی بیس کے اوپر آپ کرتے ہیں تو اس کے اوپر بھی ایکشن لینا چاہیے تھا کہ گورنمنٹ کو مہنگائی پھر کام کرتے تو اس طرح یہ وغیرہ. تو یہ میری طرف میرا یہی اوپینین ہے کہ غلط فیصلہ لیا. اس میں جس بندے نے درخواست دی تھی اس کا یہ کہنا تھا کہ جب سماعت ہوئی ہائی کورٹ، لاہور ہائی کورٹ میں، تو ان کا یہ کہنا تھا کہ یہ جو پب جی ہے اس کے گرافکس ایسے ہیں کہ جو ان کے دماغ پہ اثر کرتے ہیں اور ان کا جو قوت فیصلہ ہے یا بچوں کا جو حافظہ ہے ٹھیک ہے ان میں عدم برداشت آ گئی ہے، مطلب کہ جھگڑالو ہو گئے ہیں، وہ چڑچڑاپن آ گیا. کیا واقعی ایسا ہے؟ نہیں مجھے تو نہیں اس طرح لگتا ویسے، کیونکہ اتنے بچوں کی ایک سوچ، ہر بچے کا اپنا تھنکنگ لیول ہوتا ہے اور ہر کسی کا اپنا نظریہ ہوتا ہے دیکھنے کا. میرے لحاظ سے یہ بالکل اس طرح نہیں ہے. عام نارمل صرف یہ پب جی نہیں اور بھی گیم پی سی وغیرہ پہ پہلے آئی جی آئی وغیرہ یا سی ایس گو اس طرح تو یہ کافی پرانی گیمز آ رہی ہیں. تو اس طرح آپ کسی گیم کو پھر ہر گیم کو آپ بین کر دیں، یوں تو نہیں ہو سکتا. کوئی اس کا کسی کی ذہنیت پہ کوئی افیکٹ نہیں پڑتا گرافکس وغیرہ سے. وعلیکم السلام. کیا نام ہے آپ کا؟ محمد عثمان. عثمان بھائی، جس طرح آپ کو پتہ ہے کہ پی ٹی اے نے جو ہے فی الحال عارضی طور پر پب جی کو پاکستان میں بین کیا ہے اور 9 تاریخ کو اس کے اوپر سماعت بھی ہوگی اور اس کا کوئی فیصلہ سنایا جائے گا، تو آپ کس کے بارے میں کیا تاثرات؟ میں تو اس کے مکمل پابندی کے حق میں ہوں. حق میں وجہ جی. وجہ یہ ہے کہ اس کے ساتھ خاص کر اس پہ جو کام وہ کرتے ہیں، گیم یہ کھیلتے ہیں، وہ سارے اسٹوڈنٹ ہیں اور پاکستان میں ویسے بھی نظام تعلیم کا کوئی وہ حکومت بھی اتنی اہمیت وغیرہ نہیں دیتی. جب حکومت کی طرف سے بھی کوئی وہ نہیں دی جا رہی اور والدین بھی ہر کسی کے، آج کل آپ کو پتہ ہے پاکستان کی زیادہ تر آبادی جو ہے وہ تعلیم یافتہ نہیں ہے، تو اس کی طرف سے بھی کوئی پریشر نہ اور بچہ خود بھی اس میں انٹرسٹڈ پڑھائی کی بجائے کھیل وغیرہ میں ٹائم لگائے.
तो फिर इसके साथ बहुत ज़्यादा उसका टाइम वेस्ट हो रहा है और उसके फ्यूचर पर बहुत बुरा असर पड़ेगा इससे। लेकिन उसमें यह है कि जो काफ़ी यूट्यूबर्स ऐसे थे जो इस गेम की वजह से काफ़ी अर्निंग कर रहे थे, उनके अच्छे खासे पैसे कमा रहे थे, उनका फिर क्या होगा? वो तो आटे में नमक के बराबर है, और उसके बजाय अगर उसकी वजह से आप पूरी वो आबादी को वो करोगे तो उसके ज़्यादा बैड इफेक्ट पड़ेगा अच्छे की वजह से। लेकिन उस्मान साहब, जिस तरह एक वालिदैन ने दरख्वास्त दी, अब एक उसकी वजह से आप गेम को नहीं बंद कर सकते, तो और भी काफ़ी ऐसे हैं सर तालीम में लोग दरख्वास्त देते हैं कि फ़लाँ जगह का जो है उन्होंने रिज़ल्ट अच्छा नहीं दिया, तो फिर क्या वो सबको फिर फेल कर देना चाहिए? ऐसा नहीं, उसमें जितना मेरी नज़र से गुजरा है, लोगों के वो जो व्यूज़ हैं वो इसके बैन के हिमायत में है कि इसको बैन किया जाए। नहीं तो इसको तो बैन तो कर देंगे वो, लेकिन फिर जो अभी तो एक तो लॉकडाउन भी चल रहा है, स्टूडेंट्स घर में हैं, बच्चे घर में हैं, उनके पास और कोई मसरूफियत भी नहीं है, वो फिर क्या करेंगे? मसरूफियत मुख्तलिफ उसके पास क्यों नहीं है? यूट्यूब सारा बड़ा पड़ा है मुख्तलिफ लेक्चर्स वगैरह से, वो वहाँ से कोई भी टॉपिक उठाकर देख सकते हैं, अपने टीचर के साथ रब्ता कर सकते हैं व्हाट्सएप वगैरह के ज़रिए, उससे मदद मांग सकते हैं तालीमी लिहाज वो उसके एतबार से, तो वो कर सकते हैं, क्यों नहीं कर सकते? चलें ठीक है। जिस तरह आज आपने देखा कि हमने कुछ स्टूडेंट से खास कर बात की है जो कि पबजी खेलते थे, उनसे तसरात लिए कि आया पबजी को पाकिस्तान में मुस्तकिल तौर पर बैन होना चाहिए या नहीं। तो तकरीबन स्टूडेंट्स का यही कहना था कि नहीं, इसको बैन नहीं होना चाहिए, कोई PTA को चाहिए कि उस पर कुछ पॉलिसीज़ बनाए, ठीक है, इसमें कुछ ऐसी अमल दरामद किया जाए, लाए अमल बनाया जाए जिसकी वजह से जो है वो जो ये खुदकुशी वगैरह हुई हैं जो केसेस हैं इनमें कंट्रोल किया जाए। तो नाज़रीन, अगर आपको हमारी ये वीडियो पसंद आई है तो हमारे चैनल को सब्सक्राइब लाजमी कीजिएगा और बेल आइकन को ज़रूर दबाइएगा। बहुत शुक्रिया। खुदा।